जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। देवता मन जान डारिन के शिव जी के समाधि टूट गे। देवता मन कथे, "चलो भैया, शिव जी के समाधि टूट गे।" एक झन देवता कथे, "नी जान, अभी लेसे हे एक झन।" वो साढ़ू असन ले लेतिस, हमन ल भुर्री बार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ला लेगबो? कथे, "एक काम करो, विष्णु जी ल कहाव।" त विष्णु जी ल कथे, "चल न महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे।" शिव जी तपस्या ल जाग गे। कथे, "ले ठीक हे रे भाई।" आघू आघू विष्णु जी, पाछू पाछू जब देवता भगवान भोलेनाथ के दरबार चले लग गे। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे सुंदर। शिव जी तपस्या में लीन रहय अउ पहुंचत रहय, विष्णु जी तेला देख के खड़े हो गे, "आव, आव प्रभु, आव, कइसे आत हव?" तब तो कहे लग गे, "लइका मन के इच्छा हे गा।" कइसे? "ददा के बिहाव देखबो," कहत हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, का इच्छा हे जी? कथे, "ददा के बिहाव देखबो।" शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता।" एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे। ता कई झन अइसे कर दे हे, अइसे। हमला का करना हे दाई, आहे ते भजे कहिके। ता हव, अभी उझारिस ओ समझ गे, मोला कहत हे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं कइसे। ता उच ला देख के नी कहां मैं ह, उच ला देखबे ते उठ के रेंग दिही का ठिकाना हे। त मैं अंते ल देख के कथों, एती ल देख के कहा त मतलब समझ जा। ए डहार के कहे। अब एती ल देख के कहूं, तुमन समझ जाहू, एती के कहे। उच ला देख के कबे त गड़बड़ हो जाही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ लगेगा मोल। शंकर जी के दरबार पहुंच गे। अब विष्णु जी का कहत हे, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा जी?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता, सेवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, सेवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये भजन के ही रहस्य हे, लारा ला ला कबे त ठोस परथे। ये जगह गे रहन कथा म उसने गा, अउ चलत रहय, लारा ला ला ला, कहीं को कहीं बोजे रिहिस होही। लरा ला ला के पोंडा पर गे, गलगल ले बोहा गे दा। वो गुटखा खा के आए रहे वो। अरे कथा में आत हो तब तो मुंह कान ले बने राखो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शिव जी ल कहे लगे, प्रभु ते तो बड़े देवता, है नी? अउ लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? हमर कर फूटी कौड़ी नहीं, हम कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कहे लगे, बबा, ये शादी नी करही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, कइसे करबो? त एक काम करो, खर्चा ल हमन उठाबो कहि कहा। त जम्मो देवता निवेदन करिन, प्रभु, खर्चा लागही, शादी खर्चा तेल हमन करबो गा, हमन चंदा करबो, खर्चा ल हमन उठाबो, ते सोझे दूल्हा बनबे नहीं किहिस गा। शंकर जी कथे, अब खर्चा ल उठाहू त मोला मउर बांधे बर का हे जी? त कथे जी, एके झन मउर बांध के मैं किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी बताए लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे रिहिसे कि अगले जनम में शिव जी अउ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब मैं वरदान दे हूं सती ला कि अगले जनम में शिव जी तोला मिलही कहे। उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ न मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। कइसे? ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे सती माता। अउ जब ले होश संभाले हे न महाराज, तोरे आराधना करत हे पार्वती। ता, है नी? ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जब ले पार्वती होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अर्पण करे लगे त्रिपुंड चंदन। अउ अर्पण की वो बेल पान ल खा के उपास न रहिस हो, एकरे सेती ओकर नाव अर्पणा। आजकल हमन उपास रथन ते व्यवस्था करवाथन, काली उपास रहना हे त आज कही, केरा न आनबे गा, हम काली उपास रबोन कथे या, दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो, त शरीर ल बोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर लागथस रे उपास धास हे तेकर संग, त उपास त समझ आथे, ए धास काय? वो तो धांसे हे सरी सेव केरा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास, ओकरे नाम उपास रे भाई। अब बेल पान ला, हाँ, अर्पण करे, उही खा के उपास न रहिस, कतक दिन ले? 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती हे ना, त 88,000 वर्ष ले तपस्या करे। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिस हे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी कतक दिन ले जिए? 1 लाख। एको कनी उम्र हे वो, जियत जियत असकटा जाथे। कइसे? इहाँ 100 साल हे ते तो डेमोक्रान ल पी देथे। मैं नी बाँचों बहिनी, मैं मरहूँ अब कहे। काबर? असकटा गे हे वो, जियत जियत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख उम्र सतयुग में। मनु अउ शतरूपा मन तपस्या करिन ना, त मांस के गलत ले तपस्या करिन। भगवान कथे जादा नी जियान। कइसे? वो तो वहाँ मांस के गलत ले तपस्या करथे भइया। त त्रेता लग गे। त्रेता लगिस त 10, हाँ, 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 उम्र हो गे। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस रहिस। वहू म लला वाला आगे रावण। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो त लला लला कथे भइया। त द्वापर लग गे, अब द्वापर लगिस त 10,000 में एक शून्य कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उम्र 1000 रहिस। कइसे? त वहू महाभारत हो गे, भाई भाई मारत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। हो, भाई बर भाई हा बन गे ओकर भाई ह बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई, जिहां देखो उहां झगरा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। ये बुद्धि अच्छे रही ना, तब विवाद खतम होही। हमर बुद्धि जब भ्रष्ट रही, त फेर परिवार बने रहय ना संसार बने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एकर सेती सरस्वती माता से निवेदन करव कि हमर बुद्धि बढ़िया बना के रख माँ, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाभारत हो गे, अउ भई ल भई मारत हे, भगवान कृष्ण कथे जादा नहीं जियान। कइसे? वो तो भई ल भई मर्डर करत हे यार। त कइसे? कलयुग आ गे। अब कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबे ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे, बता दो रे जगह जगह कहे। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अउ का करबे 10 साल में? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रौती भर जीना हे ना, हाँ, त भगवान के आराधना करते रहो, मन ला भगवान के चरण में लगाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतमार्ग म रही ते जीही गा। हाँ, नित कलयुग में कई प्रपंच हे, कतका जुवान का हो जही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।